आत बेट जको मार याडी बाप, वस्तीर नायक कारभारी, शे बार गामेती परिसर आये नेता, पुढारी, आसामी, हसाबी नसाबी मारी याडी भेन, शांता याडी रे, तेरवी निमित्तेती आये आज 12 दन सवार तेरवी। हा। आणि चक बकेडी महाराजेर सहयोग भागेम सामिल खेमादास महाराज, भायारो गराशा छू, बकेडी छेनी। गराशा। भायारो गराशा छू। बाप रे। ए कोई लुडो, कोई चिलाटी, कोई भेवरो, म भायारो गराशा छू। गराशा लार धतुरेर काटा शिलकच छ। उई छ मार कन। हा। छ, छ, छ। छ, छ। धतुरे काटा शिलक छ काई? हा बा। मारे कन शे वात छ। एकच गण बोललू छू। एक कडवं गण बोललू छू न भजने सुरुवात। हा। ई शांता याडी सतेरी छा। भाटू चव्हाणेरी छोरी छा। ए छोरा। जेमला नायकेरी आसा तुरी छा। ए भाटू चव्हाणेरी छोरी छा। जेमला बापुरी आसा तुरी छा। ई शांता याडी मार सतेरी छ, भाटू चव्हाणेर छोरी छ, जेमला बापूर आस्तुरी छ। आस्तुरी छ। शांता बाई देवा बणागी। आहा। बोल, बोला। बणताणी ऊ आंबर वेगी। ए, भाई वा, भाई वा, भाई वा। यूट्यूबे पा किरती जारी छा। ओ भाटू चव्हाणेरी छोरी छा। जेमला बापुरी। सामकी याडी। जनाबाई, मीराबाई, ये संत लोकू मुडावा मार याडी यूट्यूब जावा। येर वलाद एक बेटा, चार बेटी। हा। वा, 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 वा। वाह। आ सामका याडी काई र। जे सारू आय भडा। चाले तू आप। हा। कोनी, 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 ये लटावा दावारी नखरा करू छू नी। हावनी, गराशा छी कनी तू? हा, गराशा छू। वाह, सेवा भायारो। मको वही गराशा नाम केगी बदलारतिया। पुसद तालुका माईती। हा। ये मको म बक्कम देती मत बेटा। मुकाबला 2011 माई कवाळे सोबत छू म अनिल अन मानव। लार लार अनिल महाराज छन, ओर लार लार प्रल्हाद महाराज छन, म बादर छू कवाळे सोबत। ई पटिया। ई गराशा म गराशा। पुनान चलको दो 5 वरस अंधारेम रू। कारण ये दूर दूर करेच काई एवढी। म वजाळा आयो छू। हा, ये मको ई, हा। कच मको फतिया, फतिया कतेर छ मको लटा का काढेनी। वाह। एकही नावीन पिसा देईनी कलाई। कशेन दिये वो पिसा? ओर धाकली नावी कलावन खुर्ची पर बेसे देईनी। आहा। खरंच वात। मूर्खेन कळेनी कलागो। मूर्खेन काई कळेवाळो छ। आ वो आर्णी तालुकाम जको एक माटीन लोक चुतिया, चुतिया चेव कर। चुतिया। चुतिया। हा। हा, एवढी कला मार नाम शेलो भुलगे कला, चुतिया केला कला, एक मलक छोडन चल जाऊं भा। वा रे वा। आयो पगती दुसरे मलकेन। हा। हाय तडको तपरो। वा रे वा। तरस लागी। लागी। ये मार कारला देवतांडे बाई पोरी देवे सरीकी खाळ्याम जको धोणो धोरी। हा। ऊपर पाणी पियर वेरी। शाबास। ई आयो चुतिया। आयो। पाणी पियो। हा। अन गेरीम काई पग धोयन लगो। बाप रे। हा, एक बाई कांग, ए चुतिया कलागो। हा। बाई तार पग उपळेत कला। काई? ठेठ आर्णी सांगते अजून मार नाम चुतिया जको तमेन कुण को? थार लक्षण चुतियारी छ कला। हा बा। खरंच वात। आवनी। सुदो देखताणी चाला वाटेती वाटेती। मत चाला छेटीती। अरे बठे। भारी काटा भजाचा जोरेती रा। सुदो देखताणी मत चाल छेटीती। भारी काटा भजाचा। चुतिया वाटेती आणू, छेटीती कोनी आणू। सुदो देखताई चाल वाटेती वाटे। वाटेती। मत चाल छेटीती। छेटीती। भारी काटा भंजच जोरेती। जोरेती। भारी काटा ठणको मारे यारो। काटा मोटो छ जबर खोडा। खोतरो छू धतुरेरो। अवे, अलग खोतरे तर अलग दकाव छू। शाबास, यान कच पाईन। काई साधारण छ काई ऊ? एवढी खोतरे क ओवडी दकाव। बंबईर काटा सरळ दका जाय। हा। ककेडारो सरळ दका जाय, ककेडार सरळ दका जाय। अन धतुरेर दकायनी। अलगच रचू। एकडी खोतरे तो? हा, अलगच दका, अलग दुकच। एकडी चबच। हाव नी। एकडी खोतरे तो? एकडी चबच। आवडा मोठो घाव करचू। वसो छी तू आब। हा? अबे तू घाव करे से छोडच बता। विनायक बाळू राठोड, डोकरीरो पोतो। येंदूर सावंत 51 रुपया। सप्रेम धन्यवाद। बेटी जय मंडळीना आशीर्वाद, चालू छे सुरुवात। वा रे वा। एकडी खोतरच न एकडी चबच। चबच। पच चक पगेन काई पड जावच? हा। पच मोठो पड जाव घाव। वोन भला मारो डाग चाव। तारी पग सड जाव हो। मत चालच। भारी काटा भंजोरी ती। भारी काटा भंजोरी ती। मोटो पड जावचो घाव। घाव। ओन भला मारो डाग चाव। चाव। तारी पग सड जावच होती। भला मा बी जत काई खोतरे वतच लगा दो, ठीक छ। अलग सर, अलग लागच वो। अन बाजूल काई सरकन लागो भला मा। आजी घाव करत। बेटा मोटो घाव पड जावच। बापू। पचो भला मार घाव असे तशी जागेती आवच काई? कराडी तरी घाव कोनी पड। वो ना मोटो सो चावच डॉक्टर। आहा। हे तो मुंडी ऊपर टांग कर। ए बाप। पच सलाईन छोडता है बेटी, हे बेटी। मत चाला छेटी। हरी दादा भंडा। ओन मोटो सो चावच डॉक्टर, हेट मुंडी ऊपर टांग कर। एक कडवे हे दिन मारो। हे दिन। एक राजा रे राजा। राजा। जे रातभर पाणी बेसतो एकला, ओन मार छोरी दुचू। वा, वा, वा। प्रल्हाद महाराज सरीकेन कोई छोरी देज नी, लटा छे करन। लियाय नी बापू, आजू काई लायन चावचा? थांब। ऊ बेटा काई केलो बिचारो? हा, काई? मार गुरु सरीक छू, मा गुरु बन चालो, गोविंद महाराज चला दोई छा। हा, तो काई कहू? हा, बोला। म पाणी बेस जाऊं का कशी मिळगी त मिळगी। पाणी बेस गो, रातभर पाणी बेटो। रातभर। अन प्रभाती उठन आयो। राजा कला, म पाणी बेटो भागला, तार छोरी मन दे दे। दे दे। राजा को, वर पर काई तोन कला अंगार फंगार? आहा कला, 12 कोसे परा एक दिवो दका कला फक्त। एक दिवो। हा। वोर आधारित कला, तू बेटी दो कला, तोन छोरी दुनी। वा, वा, वा। कारलार बंडू नाग सरीको नाग बलायो महाराज। बलायो। से लोक बेस गे पंच ठप बेटे रे। हवा। कारलार बंडू नाग शिकाळी बांध दिनो एक कलडीना। हा। ऊपर टांग दिनो। हा। अन हेट अंगार सळगारो, लोक केला, महाराज नायक। हो। अंगार का सळगारो छी? हा, का? ये हांडे माई का चावळ शिजे जना कला से पंच खाया कला गो, हा। जना नसा बिये। जना बिये। लोक काई कला गो, काई मनक्या छी कला तू? हा बा। ऊ चावळ कला ऊपर अन अंगार हेट, चावळ कना शिजिये। हा। अन कला गो अंगार हेट। कना नसा बिये। कना नसा बिये। हा बा। चोटाव, 12 कोसे पर दिवो, अन आता बेटा पाणी बेटो न अंगार लागिये काई? कशेन लागिये? किम लट हलाचो, काई ताल करचो? ए ताल मत करो, काई को आप तमे, मार छाती हुबर को, म घबराया लागो, टाइम कमीच करन, पाणी नुज रगे मा।